तुमन कौन हो बे? नरवा, गरवा, घुरवा, बारी, छत्तीसगढ़ के चार चिन्हारी। गरवा काला बोलेस बे? तैं होबे गरवा। अउ घुरवा काला बोलेस बे? मोर असन स्मार्ट टूरा तोला घुरवा दिखथे का बे? तैं अउ स्मार्ट, अबे अपन थोथना ल देखेस बे कभू? अबे चुप बे, तुमन फिर चालू हो गेव। एला समझा पहिली। अबे चुप, तुमन कोन हव अउ इहाँ का करत हव? ओ भाई, हमन रहे बर कमरा खोजत हन। पता चलिस पप्पू किराया में देथे कहिके। अबे पप्पू नहीं, पप्पू नहीं, पप्पू भिया, समझे? हाँ। ए, एमन कौन हे? एमन नरवा, गरवा, घुरवा, बारी, छत्तीसगढ़ के चार चिन्हारी हवय भिया। हाँ। ये कौन हे बे? हाँ, तो मैं कौन हूँ? तैं गोबरधन योजना हस भिया। मोला मजाक बिल्कुल पसंद नहीं हे। अइसने म मोर ईगो हर्ट हो जाथे, बता देत हूँ। हाँ। सॉरी भिया। हाँ, मोर घर के भी कुछ नियम कायदा कानून हे। हाँ भिया, उहू ला बता दे। मोर घर म बीड़ी सिगरेट पीना सख्त मना हे, शराब पीना भी सख्त मना हे। अउ गलती से भी कोनो अगर टूरी टारी ला ये घर म लाएव, त तत्काल कुला म लात मार के भगा दिए जाही। अउ जतका पइसा रुपया हे, वो सब ल मैं धर ले हंव। काबर? काबर के मोहल्ला के टीआई मोर भांचा हे, का समझे? हाँ भैया, समझ गेन। अउ डार्लिंग, आज तो तैं बिकट सुंदर दिखत हस, का बात हे? तहूँ तो एकदम, ओ का कहिथे, हैंड पंप दिखत हस। आय? अरे पगली, अइसने म ना मोर ईगो हर्ट होथे। एला हैंड पंप नहीं, हैंडसम कहिथे, हैंडसम। का? महूँ ला पता हे, काला हैंड पंप कथे अउ काला हैंडसम कथे तेला। जांगर चोट्टा नहीं तो। आय? हट। रुक बे। अबे यार। अबे रुक तो। रुक ना। अबे चटनी कहाँ हे? अबे, अबे चटनी दे ना। काय बे? काय बे, काय बे? चटनी ल धर के बइठेस निपोर, समोसा ल कामा खाबो? तैं कोनो म खा। फेर एला मैं नी दों। एमे तोर भौजी के निशानी हे। भौजी? ए का बकत हस बे? तहूँ ला लड़की मिल गे का बे? हव भाई, बेदम सुंदरी हे। समोसा लात लात चटनी गिर गे रिहिस, उही उठा के दिस। एमा ओखरे खुशबू हे। खुशबू? अइसे का? देखा तो। भौजी का लहसुन प्याज वाले फ्लेवर के डियो लगाथे का बे? एमा तो इसने खुशबू आवत हे। चल बे। के एंट्री ना हमेशा देरी से होथे। वो देख, आ गे हमर हीरो। अरे कहाँ जात हस वो? लिफ्ट चाही का गाड़ी मा? बेर्रा रोगहा कुकुर नहीं तो, तोर घर मा दाई बहिनी नहीं हे का? दुहूँ एक रपटा। अरे ये टूरी ह गुरु पर हाथ काबर उठाथे? अरे हाथ कहाँ उठाथे यार? वो टूरी हे ना, गुरु के फैन हे। हाँ। हाँ। हाथ मा ताली मारत हे। अच्छा। देंव का? माफ कर दे बहिनी, गलती होगे मोर से, माफ कर दे। अउ वो गुरु हाथ काबर जोड़त हे? हाँ, हाँ। हाँ, हाँ। अभी कहेंव ना तुमन ला, हाँ, टूरी ह गुरु के फैन हे। हाँ। लेकिन जब ले भाई कोरोना बीमारी आए हे, गुरु कोखरो ले हाथ नहीं मिलाए। अच्छा। देंव का? नहीं, नहीं, माफ कर दे। हाँ, माफ कर दे वो। नमस्ते करत हे ना, ओदे देख। भग रोगहा। बाँच गेंव भाई। हाँ, नमस्ते करत हे। नमस्ते, नमस्ते। कुर्सी उर्सी नहीं मिली, बैठो। प्रणाम गुरुजी। खुश रह बच्चा, खुश रह। ये चूजा मन कोन हरे? गुरुजी, ये मन के सेटिंग करवाना हे। अगर आप मन कृपा बरसा देते हो ना, तो ये मन के काम हो जातिस। ओए, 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 ओए। हो जाही। हाँ। एती आ। प्रणाम गुरुजी। का नाम हे तोर? मोर नाम संजू। संजू, ये काय? गोबर हे, गोबर। गोबर? ये गोबर अपन वाली के पास में ले जाके एला भेंट कर देबे अउ बोलबे, "गोबरहीन बाई, मैं तोला अड़बड़ प्यार करथंव।" अउ एकदम से फेर तोर सेटिंग हो जाही। तोर कृपा गोबर म अटके हे, जाने? धन्यवाद गुरुजी, ये पैसा। हाँ, रख दे इहाँ। चल निकल। चल, नेक्स्ट। अबे जल्दी कर। का नाम हे तोर? मोर नाम बल्लू। वाह। एक केरा के छिलका, हाँ, तोर वाली के ऊपर जाके फेंक देबे अउ प्यार से बोलबे, "घुरबिन बाई, I love you." एकदम से तोर से पट जाही, तोर काम हो जाही। हाँ, हाँ। चल भाग, पैसा रख ए मेर। जल्दी आ। का नाम हे तोर? राजू, राजू। ये का हे? मोजा। ये मोजा ला पहिन के तैं अपन वाली के दुकान म जाबे। जइसे ही तैं एला पहिन के जाबे ना, पूरा वातावरण म सर्वत्र भीनी भीनी बदबू फैल जाही। अउ जब बदबू फैल जाही ना, जल्दी से ये सेंट ओला भेंट कर देबे तोर वाली ला। अउ जब ये सेंट ओला मिल जाही ना, तो एकदम से पट जाही। सेंट देबे, सेट हो जाही। तोर नसीब तो बदबू में अटके हे। छी! हाँ। जल्दी करो। ए ले। ओए, ओए, का नाम हे तोर? मोर नाम विक्की हे। विक्की, तैं अइसे कर, जब तैं तोर वाली के पास में जाबे ना, हाँ। पौवा ले जाबे। पौवा? अबे पौवा, दारू के पौवा। हाँ, हाँ। अउ प्यार से ले जाके बोलबे, आधा मारबे का? एकदम से तोर ले पट जाही। हाँ, जा, जा, तोर काम हो जाही। पैसा रख ए मेर। अबे रख ना जल्दी। हाँ, चल निकल। मजा आ गे गुरुजी। चलो बे, सबके काम हो गे ना, चलो निकलो। सब ला निकाल इमन ला, सेकंड सेशन के टाइम हो गे। अरे वाह गुरुजी, तैं तो कमालेच कर दे हे, अब बहुत मजा आही। अरे छोटे, तोर बर तो मोर जान हाजिर हे, मैं कुछ भी कर सकत हंव। अब देखबे, कतका मजा आने वाला हे। ए टूरा मन जाके जब टूरी के पास अइसे अइसे हरकत करही ना, तो टूरी का हाल करही देखबे। गुरुजी। ठीक हे गुरुजी, चलत हंव, हैं? अरे पैसा तो दे दे, पर निकाल ना फट से। गुरुजी, कुछ दे देते तो बने होतिस। ये ले धर, 500 रख। अरे गुरुजी के जय हो, जय हो गुरुजी के। ठीक से बहार, एको ठन कचरा नजर नहीं आना चाहिए। मोला फर्श एकदम साफ दिखना चाहिए। छटाक भर के झाड़ू दे हव, तभो ले एकदम साफ कर देहूं, आप मन के चेहरा असन। का बोले? मतलब? मतलब ये कि आप मन ए उमर म भी अब्बड़ खूबसूरत लगथव। मोला लगे नहीं रहिस कि आप मन के बिहाव होगे करके। का हे ना, मेंटेन करे ल परथे रे, मेंटेन। अउ आप मन के छोटे बहिनी तो आप मन ले बड़े दिखथे। का बोले रे लड़वा? हाँ। मोर आघू में ना ओखर नाव ला झन ले कर, बता दूं। चल भाग यहाँ ले, भाग। पहिली मोबाइल ला उल्टा रखबे, हाँ। फेर सीधा करबे। हाँ। एक नंबर रील बनही। ठीक, ठीक, ठीक। दीदी, हाँ? आप मन ना एक नंबर एक्टिंग करथो। बिल्कुल हीरोइन कस। अरे का बतावं भाई। का? मैं तो हीरोइन बनना चाहत रहेंव। हाँ। फेर मोर बाबूजी हा मोर बिहाव लगा दिस। ओहो। नहीं तो आज महूं घलो सुपरस्टार रहितेंव। सुपरस्टार। तेकरे सेती रील्स बनाथंव। हाँ। तोला पता हे, मोर इंस्टाग्राम म 135 फॉलोवर हे, 135। 135 फॉलोअर्स? हाँ। अरे दीदी, ये तो बहुत ज्यादा हे। तोला तो ब्लू टिक घलो मिलना चाही। हाँ, मिलही रे, मिलही। वैसे दीदी, हाँ? आप दोनों बहिनी मन ना बहुत कलाकार हो। रुक, रुक, काकर नाम ले दे हस रे तेहा? मोला नहीं बनाना हे रील वील। चल निकल यहाँ ले, भाग। गुरुजी,